राम राम भाई सारे भाइयां ने, मैं आपका भाई सागर राठी। आज अपने नए व्लॉग में आपका स्वागत करता हूँ। तो लाडले भाइयों, भाई ने फुल सपोर्ट करियो। तो आज आपने बढ़िया मेहनत मार के दिखावांगे लाडलो, गच हरियाली में किस तरियां मेहनत मारनी चाहिए और किस तरियां के दमखम बने हैं और मेहनत करे बाद क्यूकर शरीर निखरे हैं। तो आपने सारी चीज़ दिखावांगे लाडले भाइयों। तो भाई मेहनत पे फुल सपोर्ट करियो भाई। वार्म अप बहुत ज़रूरी है। इब रेस तो मार आए, इब आपने स्ट्रेचिंग करके दिखावांगे बढ़िया वाली स्ट्रेचिंग। देखियो भाई, स्ट्रेचिंग देखो भाई, ये स्पीड तो होनी चाहिए स्ट्रेचिंग, ये थोड़ी बहुत स्पीड कम रहेगी तो शरीर कम नहीं होगा। एक्सरसाइज करने के बाद अपने शरीर ने पूरा खींचना है न्यू। फुल सपाटे, इस तरियां, इस तरियां। दूसरी एक्सरसाइज अपने देसी सब हाफ सपाटे। हाफ सपाटे किस तरियां मारने भाई, ये मार के दिखावांगे आपने हाफ सपाटे। आपने मार के दिखावांगे देसी डंड। भाई कई बालक हनुमान डंड भी कह दे उनका नाम। तरीके से तो भाई बॉडी ने रखनी पाछे ने, हाथ ना आड़े कंधे जितने खोल ले ईंटां ने। अरे ले भाई, न्यू ले बाबा, इधर न्यू, न्यू, न्यू ले खींच के। लाडले भाइयों, इब आपने खाड़ा खोल के दिखावांगे। तो खाड़ा खोलने तो पहला भाइयों जूते काढ़ने बहुत जरूरी है, क्योंकि भाई संस्कार ते किया गया काम आगे चाल्या करे भाई, बिना संस्कारां के। तो बड़े बूढ़े ने सिखाया है कि भाई धरती ने जब भी खोलो तो भाई उसका नमन करो, और उसमें जब मेहनत कर रहे हो तो उसका भाई नमस्कार करके और फिर उसके अंदर भाई मेहनत करो, जब वो धरती आपने। भाइयों, इब आ गए अपने खाड़े में, इब आपने खाड़ा खोल के दिखावांगे। सबसे पहला भाई जो अपना खाड़ा खोलने का साधन है, उसने भी भाई नमस्कार करो, ठीक है भाई। और धरती माता ने भी आप नमस्कार करो, और अपना राम नाम जो लेना भाई लिया करो। और सबसे पहला चमड़ा है, आला हाथ करना चाहिए, ना तो भाई कसी छाले बन जाए, ठीक है लाडलो। अपनी दवाई है, देसी दवाई है। और देही में पंप देख रहे हो तुम, क्यूकर हाथला में कटिंग, ठीक है भाई। तो भाई मेहनत करी जाया करो लाडलो। इब आपने नहा के और दिखावांगे सीले पानी में कदी ट्यूबवेल के में, ठीक है भाई। और भाई ये देख, सीले रेत में आपने मालिश मार के दिखावांगे पूरी देही के, और फिर सीले पानी में नहा के दिखावांगे लाडलो। न्यू मालिश करा करो शरीर का, बाल भी टूटेंगे देही के, और भाई देही में निखार भी आओगा, ठीक है। करके देही में न्यू पंप आ जा लाडले भाई, न्यू। देख रहे हो कब्जा में कटिंग कती आखर आली। और न्यू, न्यू गद मार दिया करा मैंने तो। न्यू, न्यू। ठीक सै। ये देख, माटी का देखो। ठीक है लाडलो। भाई, लंगोट आज न्यू ना पहन रखा, लंगोट का नाम ले रखा मन्ने। तो भाई, लंगोट ही वह हफ्ते एक और ना पहनना, फिर उसके बाद आपने लंगोटी पहन के दिखावांगे लाडले भाइयों। ठीक है, कहते भाई कोई न्यू कहता हो भाई देसी कोनी आयो, जो की पहन रहा है, न्यू है, न्यू है। तो भाई लंगोट का नाम ले रखा भाई, एक या भी एक प्रक्रिया हो भाई लाडले पहलवाना की, जो भाई नाम ले पहले लंगोट का, पहला नाम लेना पड़े, उसके बाद धारण किया जाया करे लाडले भाइयों। ठीक है भाई, तो लाडले हो, आपने लंगोट में भी बांधना भी सिखावांगे। और भाई वो उगा बढ़िया वाला हल तरीका बतावांगे आपने लाडले भाइयों। ओहो, छिला कती, कती गत छिले पानी में लाडलो। ओए होए। स्विमिंग पूल का पानी फल है लाडलो, देसी मेहनत करके, our new नहाई जा, our new चाली जा। यो अपना धाना खेत में पानी देने का, यो देख रखा भाई धाना पूरा पानी का फल भरया है। और वहीं काने ला रखी सब्जी, देख रहे हो, ये अपन बो रखी भाई जवार, 1-1 फुट भाई डांगरा खवा दी, और बाकी खवावांगे भाई लाडलो। जवार में कई फुट हो हैं, तो भाई खेती करना बहुत जरूरी है। और देख रहे हो हरियाली, यो कती गच हरियाली में मेहनत देख लो, कती फट हरियाली, न्यू, न्यू कती फट, पूरा व्यू देखो भाई। तो देसी ने सपोर्ट करो। जय हरियाणवी, जय भारत।